जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, आज मोर ससुराल के मोर पहला काम, मतलब मोर मशीन वाला काम, ये दे संगवारी हो, आज मैं चालू करत हूँ। तो आज मैं बनात हूँ सबसे पहली मोर लड्डू गोपाल बर कपड़ा। तो संगवारी हो, ये देखो, ये वाला जो कपड़ा है ना, एमा मैं बनात हूँ। तो आप मन ह कंटिन्यू बने रहो व्लॉग में, और मैं हा दिखाहूँ कपड़ा बना के ना गौरी। अरे दे गौरी, हाँ, कहाँ गौरी? तो संगवारी हो, देखो, एक साइड ला एदे मोड़ डरे हूँ मैं हा, बनाहूँ मैं हा, तो कंप्लीट होए के बाद दिखाहूँ आप मन ला। तब तक आप मन हा बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, देखो, ये वाला हरे कपड़ा, एमा मैं बनात हूँ लड्डू गोपाल बर कपड़ा ना गौरी। एती देखा गौरी, ये वाला। दिखात हो, दिखात हो भाई। ये वाला दिखात है? तो देख सकते हो संगवारी हो, अभी मैं बनात हूँ कपड़ा। नहीं होत का? नहीं होत का, दिखा। होत नहीं थे, लेकिन तो देख सकते हो संगवारी हो, मैं एदे बनात हूँ। थोड़ा से बचे, थोड़ा देर लगही, तब तक गंगा गोठियाओ संगवारी मन से। देखावत हूँ मैडम जी ला। अभी देख, का करत हस? मैं हा मोर लइका के कपड़ा म बटन लगात रहे हूँ, त ये बला के नानी। एमा बटन लगात हे संगवारी हो, ये मन हा, ए हा गा। अब हमन ना ए देला लगाबो, ठीक निकाले हवय दीवाल में, त लगे के बाद आप मन ला दिखाऊँ मैं हा ना गौरी। हाँ बोल, हाँ बोल ना जोर से। संगवारी हो, देख सकते हो, ये लगभग कंप्लीट होने वाला है लड्डू के कपड़ा हा। अभी फिलहाल बेचारा ला उसने रखे हूँ, काबर कि मैं कपड़ा लेके नहीं आ रहे हों ता, एकरे सेती ना सबसे पहली मैं ओकर बर कपड़ा सिलत हूँ। तो संगवारी हो, आप मन ह कंटिन्यू बने रहू और बताहू कि कैसे लगी कपड़ा तेला, ठीक है संगवारी हो। तो थोड़ा सी रुको, मैं फिर कपड़ा सिल के दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, कल जो है ना, मतलब आज दूसरा दिन हो गए और कल जो है मैं कपड़ा ला नहीं सिल पाए हूँ, काबर कि कुछ काम करे धर ले हों ता कल आप मन ला नहीं दिखा पाए हूँ, तो मैं आज दिखाहूँ आप मन ला मोर कपड़ा ला। ता देखो, मैं हा अभी खात हूँ पोहा, ये दे, अभी देखत एक जना व्लॉग बनात हे के, ता आज दिखाहूँ संगवारी हो, ता आप मन कंटिन्यू बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, मैं ना आज फिर से मशीन बैठत हूँ। तो संगवारी हो, कल के काम इनकम्प्लीट रहिस हे, तेला आज मैं हा कंप्लीट करने वाला हूँ। तो ये देखो, मशीन यही मैं भी करहूँ, मतलब बनाहूँ कपड़ा ला। तो आप मन कंटिन्यू बने रहो। असने संगवारी हो, हमर यहाँ देखो, इतना बड़े बड़े गंगा इमली, का कहिथव आप मन हा, कमेंट में जरूर बताहू। हमन तो गंगा इमली बोलथन। ता जेन जेला खाना होही, कमेंट में बताहा, मैं भेजवा दूँ या फिर आहू हमर घर खाए बर। तो ठीक है संगवारी हो, बने रहू और मैं बने के बाद दिखात हूँ कपड़ा ला। तो संगवारी हो, फाइनली मैं कपड़ा ला बना डरे हूँ और पहना भी डरे हूँ। अभी ना ऐसी काम चलाऊ बना बेचारा बर, काबर कि जल्दीबाजी में एकर में एको ठिन कपड़ा नहीं रहिस ना, तो ऐसे ही बना दे संगवारी हो। तो देखो ये दे, मोर लट्टू कपड़ा पहन चुके हे और कैसे बने तेला आप मन बताहा। अभी तो नॉर्मली बना हूँ और बनाहूँ ना संगवारी हो, तो आप मन ला जरूर दिखाहूँ मैं हा अच्छा से बनाहूँ ता। तो ठीक है संगवारी हो, आज के लिए इतना ही। और कैसे लगत मोर लड्डू हा तेला बताहू। तब तक के लिए बाय बाय, मिलथन नेक्स्ट व्लॉग में।